जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब जन के फिर से एक नया वीडियो में। अभी समय हो चुके है, देख सकते हो, जस्ट 12 बजे है। और आज हमर परिवार में एक नया सदस्य शामिल होत खुशखबरी है, तो आप मन वीडियो में बने रहो और आप मन ला बताबो का खुशखबरी है तेला। फिलहाल अभी आरती के थाल सजात रहे, आज नया वाला साड़ी पहने है, देख सकते हो। आज कुछ खास दिन है करके नया साड़ी पहने है, हाँ। अब आरती के थाल भी सजा है, है ना? तो सब चीज ला बाद में दिखाबो। छोटू भाई भी आए है, छोटू भाई और मैं जात हन अभी बस स्टैंड, मिठाई लेके लाबो, ओकर बाद आप मन ला दिखाबो कि का सेती ये सब तैयारी चलत है और आज का होने वाला है। तो चलो, अब आज बखरी गे रिहिस माँ पापा ने, तो जल्दी से बुलाओ, जल्दी रेडी हो करके। तो माँ अभी देख सकत हो, माँ तको आज थोड़ा नया लुक में दिखत है, साड़ी है थोड़ा नया। आज बहुत दिन बाद व्लॉग बनात हो संगवारी हो, कुछ दिन से व्लॉग नहीं आत रहिस हे, लेकिन प्रयास करबो कंटिन्यू व्लॉग देके। तो चलो अभी चलथन हमन, हाँ, बस स्टैंड। चल भाई, बस स्टैंड जात हन, मिठाई विठाई लेबो अउ फिर आबो घर, तो दिखाबो आप मन ला कि आज का होने वाला है। ये मिठाई के रुपया पाव वाला है? ओ, 120 रुपये। चल, एक पाव दे जल्दी। ओ संगवारी हो, हमन ह मिठाई लेके आ गए हन एदे। तो चलो, आप मन ला दिखाथन आरती के थाल ले सजा है, कैसे सजा है, तेला दिखाथन। चल दिखा भाई। पापा, पापा, ये चाची घर ले फूल ला दे ना। जा गा फूल ला। तो देख सकथो संगवारी हो, एदे पूजा के थाल सजा के रखे हे। अउ नया साड़ी में कैसे लगत हो कि पूछ ले, बताही थोड़ा कमेंट करके। हाँ। हाँ। कैसे लगत हो संगवारी, कमेंट करके जरूर बताना। हाँ। दाई भी आ चुके हे, अउ दाई भी नया साड़ी पहने हे, अउ दाई के लिए मिठाई भी आ चुके हे। चल मिठाई खाबे नहीं? हाँ चल ऊपर चल, ऊपर में होई पूजा पाठ ऊपर। हाँ चल चल, धीरे बांधे चल। तो संगवारी हो, अभी हमन ह आगेन ऊपर स्टूडियो रूम में, अउ सब झन आगे थे, दादी भी आए, माँ भी आए, पापा है ना भोग चढ़ाए बर एक ठो प्लेट लाए हे छोटे से। तो ये देख सकते हो, हमर जो नया मेहमान है, हमर सदस्यता शामिल होत हे। रोलैंड के कीबोर्ड है संगवारी हो, XPS 10, जेला नया ले हवो। अउ एला नया ले में हमर कबीर हारमोनियम राजिम में कबीर हारमोनियम दुकान है, जहाँ के मालिक हरे तारन भैया, ओकर बहुत बड़े योगदान है एला देवाए में, तो ओकर बहुत बहुत धन्यवाद करना चाहूँ मैं यहाँ। और चलो आप मन ला एला खोल के दिखात हूँ और एकर क्वालिटी भी बताबो। अभी दो जने भाई आवत है बाहर से, एमे बैकअप वगैरह डालही और बजा के दिखाही। मोला भी एकर बारे में ज्यादा नॉलेज नहीं है, लेकिन पहली बजात रहे हों, लेकिन रोलैंड के ला एको बार नहीं बजाए हों। तो एकर फंक्शन वगैरह समझाही, बैकअप वगैरह डालही। फिलहाल अभी पूजा पाठ करथन और दिखाथन आप मन ला कि ये कैसे टाइप के हवय तेला। तो चलो संगवारी, एला ओपन करके दिखात हूँ। चल, सब झन हाथ लगाओ, ओपन कर। खोलो। अच्छा, मतलब खोलो। चलाओ तुम, हाँ। बजा के देखबे। बजा के देखे ना। हाँ, रुक जा, रुक जा। थोड़ा उल्टा हो गया है, ऐसे सीधा होन दे। ऐसे सीधा। देखो, देखो ना। तो देख सकते हो संगवारी हो, ये हमन अनबॉक्सिंग करत हन। रोलैंड के जो सामान आथे ना, वहाँ ब्रांडेड सामान रथे संगवारी हो, तो ब्रांडेड टाइप के रे पैकिंग हुए, देख सकते हो, ट्रांसपोर्ट से आए हैं ना, भैया मंगवाइस था, खड्डा ल बंद कर दो ऊपर। दिखाथन आप मन ला, कैसे टाइप से है तेला। चलो वो अउ ये हरे सपना जो पूरा हो चुके है, तो धीरे धीरे करके एला सीखहूँ मैं ह। अब एक आध जन मोला प्रोग्राम में बुलाहू त बजाए बर आहूँ, त काकरो जगह रामायण वामायण प्रोग्राम होही त बुलाहू भाई हमन ला। छोटू भाई तको पैड बजाथे, अभी कैमरा चलावत हे, त हमन ह दोनों कोई जाथन प्रोग्राम में। त काकरो जग जरूरत रही प्रोग्राम करे बर ना, बिल्कुल संपर्क करहू मोर से, आपके प्रोग्राम में जरूर आबो हमन ह। ये देख सकथो हमर कीबोर्ड ला। चल वो दाई पाँव पर हो। भगवान सरस्वती माता। जय भगवान। जय भगवान। तो देख सकथो संगवारी हो, फर्स्ट लुक, फर्स्ट लुक पहली बार देखत हन हमन, ये मन भी नहीं देखे रहिसे, अभी जस्ट ओपन करे हन एला। तो चलो एकर मस्त से पूजा पाठ करथन संगवारी हो। रुक जाए एक मिनट, बोला। बोलो सरस्वती माता की जय। जय भगवान। ऐसे छुआ के ना, ए जगह चढ़ा जाबो। चला न दाई तहूँ। आरती बस करबो सब झन ना, एक झन लगाओ ता। चलो। हो गया? चला दाई। चल दाई। जय सरस्वती माता। अरे, लक्ष्मी पूजा करते नहीं, बढ़िया होता। सीखे भी देखेगा, पूरा जाऊंगा। तो संगवारी हो, हमर मन के पूजा पाठ हो चुके हे कंप्लीट हे। देख सकथो, पूजा पाठ करेन, अभी एमे टोन वगैरह नहीं है, टोन डालही हमर भाई आ चुके हे, मिलवाथन आप मन ला। तो संगवारी हो, हमर आज के जो रिकॉर्डिंग होही ना, तो भाई मन पहुंच चुके हे। मनीष भैया है जो कि पैड और नाल, तबला सब बजाथे, और ये भाई कीबोर्ड प्लेयर हरे, जेला अपन हमर चैनल में भी रेगुलर देखत रहथो। तो भाई अभी सेट करही एला पूरा। अउ भैया मन दोनों झन ह अभी लोक कला मंच पैरी में जाथे ना जी, पैरी हरे ना, लोक छाया जो चलाथे ना, छाया चंद्राकर, ओकर बेटी के जो लोक कला मंच ओमे जाथे। तो चलो भाई ह सेटिंग करही अभी, अउ हमर तो पूजा पाठ हो चुके कंप्लीट, सेटिंग करही, फिर मैं आप ला जरूर बजा के दिखाहूँ थोड़ा बहुत एक आध का। तो भाई ह काम करत हे अभी, एमे बैकअप वगैरह डालत हे, ओकर बाद देखथन का चेंजिंग आही तेला। तो संगवारी हो, कल जो मैं ह व्लॉग शूट करे रहे हूँ, ओकर एंड नहीं कर पाए रहे हूँ। मैं चल रहे हूँ दरअसल रामायण में, शाम के समय दिन भर रिकॉर्डिंग चलिस हे, ओकर बाद शाम के रामायण में चले गए हूँ। और अभी मैं प्रैक्टिस करत रहे हूँ, देख सकते हो, ये हमर नया कीबोर्ड, थोड़ा बहुत आप ला बजा के दिखाहूँ मैं, लेकिन ये वीडियो में नहीं, आन दिन दूसरा वीडियो में, काबर कि अभी तो मैं सीखे नहीं हूँ ना ज़्यादा अच्छा से। हालांकि मैं बहुत दिन के बजात हूँ, लेकिन कीबोर्ड बजाना और बेंजो बजाना में बहुत फर्क होथे। तो कीबोर्ड बजाए ला भी मैं नहीं सीखे हूँ, जब सीख जाहूँ तो जरूर आप ला बजा के सुनाहूँ। और ये वीडियो में आप ला फिर से एक बार हमन ह Q&A के लिए बोलत हन, यानी कि क्वेश्चन आंसर। आप मन के दिल दिमाग में जो भी क्वेश्चन होही हमर चैनल ले लेके या हमन ला लेके, वो क्वेश्चन ला आप यही वीडियो के नीचे में डालो और हमन ह ओकर जवाब देबो आप मन दो वीडियो के बाद। हाँ, दो वीडियो। काबर कि एक वीडियो तो बन जाए रही, अउ तो वाला वीडियो डालबो, ओकर बाद दो वीडियो के बाद जस्ट आपके नाम के साथ हमन ह आपके जवाब देबो। तो क्वेश्चन करे बर झन भुलाहू, अउ चलो लगातार हमर वीडियो के साथ बने रहो। आज के वीडियो ला इही जगह एंड करथन। हाँ जी। जल्दी मिलबो नवा वीडियो में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।